संगवारी मन ला जय सेवा जोहार हे संगवारी हो, अउ आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हे। संगवारी हो, आज मैं आप मन ला छत्तीसगढ़ के अइसन शक्तिपीठ, देवी शक्तिपीठ तीर्थ स्थल के दर्शन कराए बर जात हो संगवारी हो, जे छत्तीसगढ़ में सुप्रसिद्ध हे संगवारी हो। तो चला संगवारी हो, आप मन ला वीडियो के माध्यम से वो स्थान ला देखात हो। ए दे संगवारी हो, जेन तीर्थ स्थल, जेन शक्तिपीठ, देवी शक्तिपीठ के नाम बतात रहे हावों, ओ जगह में हमन आ गेन संगवारी हो, ओ स्थल में हमन आ गेन संगवारी हो। अउ ए स्थल हरे, इहाँ मंदिर हेबे संगवारी हो, अउ ओ मंदिर हरे गंगा मैया के मंदिर हरे संगवारी हो। त गंगा मैया मंदिर के निर्माण कब होइसे अउ गंगा मैया कब विराजमान होइसे, तेकर कथा आप मन ला वीडियो के माध्यम से आप मन ला बतात हो संगवारी हो। तो आप मन ह वीडियो ला आखिरी तक देखू, अउ मैं ह मंदिर के चारों कोति के दर्शन करात करात आप मन ला मैं ह मंदिर कब बनिसे अउ गंगा मैया कब विराजमान होइसे, तेकर पूरा कथा आप मन ला बतात हो संगवारी हो। ए मंदिर निर्माण ह न संगवारी हो, अंग्रेज के शासन काल से जुड़े हवे संगवारी हो। कम से कम 130 साल पहिली के बात हरे संगवारी हो। ए जिला के जीवनदायिनी नदी तांदुला नदी में न जब नहर निर्माण होत रिहिस न संगवारी हो, ओ समय इहाँ के आबादी 100 झन रिहिस हे। त उही समय न संगवारी हो, उहाँ बड़े जन साप्ताहिक बाजार लगे, अउ वो साप्ताहिक बाजार में पशु मन के झुंड घलोक आय संगवारी हो। त पशु मन के झुंड घलोक आय, ओकर संग में ओकर मालिक मन घलोक आय संगवारी हो। तहन ओकर बाद न पशु मन के झुंड के अधिक संख्या होय के कारण न संगवारी हो, उहाँ पानी के कमी महसूस करे गिस हे। त उही पानी के कमी ला दूर करे बर ना उहाँ सोचिस कि इहाँ एक ठन तरिया खोदे जाए, अइसे कहिके। तहन ओकर बाद उहाँ तरिया खोदे गिस संगवारी हो। तरिया खोदे गिस ना, ओकर बाद कुछ दिन के बाद में उहाँ एक झन ग्राम सिवनी से मछरी पकड़इया आथे। तो मछरी पकड़इया ना जब मछरी धरे बर अपन जाल ला तरिया में पानी में से फेंकिस संगवारी हो, त एक ठन ना पत्थर के प्रतिमा ओकर जाल में फंसे संगवारी हो। त ओ पत्थर के प्रतिमा ह घेरी बेरी फंसे संगवारी हो। त ओहा मछरी पकड़िया साधारण पथरा होही अइसे कहिके नहीं, ओला फिर से तरिया में डार दे संगवारी हो। तहान ओकर बाद न ओसने घेरी बेरी ओ प्रतिमा ह मछरी पकड़िया के जाल में फंसत जाए। त ओ मछरी पकड़िया घेरी बेरी ओ प्रतिमा ला साधारण पथरा होही अइसे कहिके घेरी बेरी तरिया में फेंकत जाए। तहन ओकर बाद कुछ दिन के बाद में उही गांव के ना बैगा, जेहा गोंड़ जनजाति से रिहिस संगवारी हो, उही ग्राम के बैगा जेहा गोंड़ जनजाति के रिहिस हे, ओकर सपना में आइस संगवारी हो। तहन ओकर बाद ओ बैगा ह ना गांव के लोगन मन ला बताइस हे, गांव के मुखिया ल बताइस हे। त ओ समय के जो ना तत्कालीन मालगुजार रिहिस हे छवि प्रसाद तिवारी, ओला बताइस हे। तहन ओकर बाद उमन ह ना ए बात सत्य हरे धुन गलत हरे अइसे कहिके उही सत्यता ला जाने बर ओ समय के तत्कालीन मालगुजार छवि प्रसाद तिवारी अउ मछरी पकड़इया अउ बैगा अउ गांव के अन्य प्रमुख लोगन मन संग ओ तरिया म गिस हे। तहन ओकर बाद बैगा ह किहिस हे कि मछरी पकड़इया ला तोर जाल ला पानी में डार तो अइसे कहिके, डार के ओ प्रतिमा ल निकाल अइसे कहिके। तहन ओकर बाद ना जब देवी माता ह बैगा के सपना म आइस ना, तो देवी माता ह किहिस हे कि मैं ह जल के अंदर में हाबो अउ जल ले बाहिर निकाल के मोर प्राण प्रतिष्ठा करवाओ अइसे कहिके। तहन उही सत्यता ला जाने बर गांव के प्रमुख मन सन ओ बैगा ह गिस हे। तहन ओकर बाद जो मछरी पकड़िया रहय ना, तेन ह अपन जाल ला पानी में डारिस हे अउ जाल में फंस के ना प्रतिमा बाहिर आइस हे। ओकर बाद ए बात ह सत्यता लागिस ना, तहन ओकर बाद ना वतनी बेर छवि प्रसाद तिवारी जी रिहिस हे, तेन ह अपन संरक्षण में प्रतिमा रख के ओकर प्राण प्रतिष्ठा करवाइस संगवारी हो। त जल ले ओ प्रतिमा ह निकलिस ना, ओकरे सेती इही कारण, जो शक्तिपीठ निकलिस ना, ओकरे कारण का नाम रखे गिस हे? गंगा मैया रखे गिस हे। काबर कि ओ प्रतिमा ह रिहिस ना, तेन ह जल ले बाहर निकले हे बने संगवारी हो, जल ले निकलिस, ओकरे सेती गंगा मैया पड़िस संगवारी हो, शक्ति प्रतिमा के नाम ह। तहन ओकर बाद ना जब नहर निर्माण होत रिहिस ना, तो उही समय ना प्रतिमा ल हटाए के अंग्रेज मन बहुत कोशिश करिस संगवारी हो। त ओकरे सेती ओकर बाद प्रतिमा हटबे नइ करिस हे संगवारी हो। तहन ओकरे कारण ना उही समय जब वो प्रतिमा ल हटात गिस ना, ती समय ना ओकर बाद अंग्रेज एडम स्मिथ सहित अउ अन्य अंग्रेज साथी मन रहिस ना, तेकर मृत्यु हो गे संगवारी हो। त संगवारी हो, इहाँ ना हर नवरात्रि में, चैत्र नवरात्रि अउ कुंवार नवरात्रि में 9 दिन तक विधिवत धार्मिक आयोजन होथे संगवारी हो। अउ जेन राज्य के अउ देश के लोगन मन ह विदेश में जाके बसे न संगवारी हो, उमन ह मंदिर में अपन मनोकामना ज्योति कलश जलाथे संगवारी हो। त ए होइस संगवारी हो, इहाँ के पूरा कथा। आप मन ला कइसे लागिस, तेन ला आप मन ह बताहू, अउ कुछु भी गलती हो गिस होही, तेला क्षमा करहू संगवारी हो। त ए होइस हे संगवारी हो, गंगा मैया मंदिर के निर्माण कब होइस हे अउ गंगा मैया कइसे विराजमान होइस हे, तेकर पूरा कथा संगवारी हो। जल ले ना प्रतिमा ला बाहर निकालिस, ओकरे सेती ना शक्ति के नाम अउ शक्तिपीठ के नाम अउ प्रतिमा के नाम गंगा मैया पड़िस हे संगवारी हो। त आप मन ला कइसे लगे संगवारी हो, तेन ला आप मन ला बताहू। अउ वीडियो ला देखे बर हो, तेकर बर गाड़ा गाड़ा धन्यवाद संगवारी हो। जय गंगा मैया, जय छत्तीसगढ़, जय सेवा जोहार हे संगवारी हो।